पता नहीं, अभी फिलहाल मोर तबीयत तो 2-3 दिन हो गए बहुत ज़्यादा खराब है, मतलब सर्दी बुखार है, पैर वैर सूजन हो गए थोड़ा सा। पता नहीं मोला अपन खुद के बारे में नहीं पता कि मैं का करथौं, कैसे करथौं। पता है, मोर ना कोई इरादा नहीं रहे कि मैं ओला जानबूझ के तकलीफ दौं या कुछ भी करौं। वैसे घूम फिर के ना एकदम मोर साइड ही आ जाथे गलती। मोला ये लगथे कि चल चुप हो जाहूँ त बात ह नहीं बिगड़े, अच्छा हो जाही, त तब भी बात ह बिगड़ही। कुछ बोलहूँ त बात ह बिगड़ही। पता नहीं मैं का ऐसे करौं जेन म सब खुश रहे, मोर फैमिली खुश रहे, मैं खुद खुश रहूँ, सब कोई खुश रहे। लेकिन पता है, ऐसे ना कुछ नहीं हो पाथे। सोचथौं कुछ अउ, हो कुछ अउ जाथे एकदम। मतलब ना, अगर सच्ची बतात हौं संगवारी, मोर पापा त नहीं है, लेकिन ना, जब मोर भाई बहिनी, मोर अम्मा नहीं रहतिस ना, नहीं ये करतिस ना, सच्ची मैं मर जातेंव। का चीज के वजह जिंदा हों ना, कैसे जिंदा हों ना, और मोर सिवा कोई नहीं जान सके। हमेशा हर आदमी न, पता है, मोला हंसत देखे ना, तो मोला ऐसे लगथे कि एकर जिंदगी में कोई तकलीफ है ही नहीं है। रितु कभी अपन माँ बाप के बारे में नहीं सोचे कि ओला कतना टेंशन है, ओकर भाई बहिनी के कतना टेंशन है। कोई ल नहीं दिखे संगवारी, काबर कि मैं कोई ल जताना नहीं चाहूँ, कोई ल दिखाना नहीं चाहूँ कि मोरो अंदर में तकलीफ है या कुछ भी चीज ऐसे है। 2 साल हो गए मोला ये चीज में काम करत, वीडियो बनात। अभी मोर जगह में कोई और रहितिस ना, तो एकदम सक्सेस हो जातिस। वो इंसान ला जल्दी सक्सेस करथे भगवान ह कि ओकर पास सब चीज है, फैमिली के प्यार है, हर चीज है। लेकिन जे इंसान ह फैमिली, पैसा बर मरथे ना, वो नहीं मिल सकत है। कमात मैं भी सकत हूँ गलत काम करके, लेकिन मैं जिंदगी में उसने गलत काम करो नहीं संगवारी हो, काबर कि मैं कुछ अलग सिचुएशन से, मतलब, ये चीज ला, ये काम ला करत हूँ, मैं नहीं कर सकूँ काम ला कि मैं कुछ गलत काम करूँ। हमेशा अपन सही रास्ता, सही, हमेशा मैं सोचता हूँ ना कि मोर से इंसान हमेशा खुश रहे, हमेशा हंसे। का हो गइस यार, एक कन अगर जिंदगी भर कोई ला हंसात हूँ या मैं अपन दिल के कुछ बात ला बोलत हूँ, तो का चीज बर बुरा लगना है? का चीज बर वो इंसान मन ला बुरा लगथे कि रितु इसे से बोल दिस? ये भी तो सोच कि कतना कोशिश करे हो, कतना कन का चीज ला करे हन, का चीज ला नहीं करे हो। ये चीज कोई ला नहीं दिखे संगवारी हो। मात्र ना इंसान की इतनी छोटे से गलती दिखथे, इतना बड़ा अच्छा काम कर रही ना, जिंदगी में कोई नहीं दिखे। अपन लाइफ में ऐसे मोर कोई दोस्त नहीं है, कोई ये नहीं है कि मैं ओला अपन बात बता सकूँ दीपक के सिवा। लेकिन कई बार ऐसे भी रहिथे ना, जिन इंसान ला मतलब समझात रहिबे, वो भी नहीं समझ सके ना, तकलीफ होथे ना बहुत ज़्यादा। मैं बतात हूँ हर बात ला, अपन बतात हूँ दीपक ला, ऐसे ऐसे होइस हे, ऐसे नहीं होइस हे, ऐसे करे के मन हे, ऐसे नहीं करे के मन हे, हर चीज ला बतात हूँ। अब कई ठन ऐसे चीज हे जेन ला नहीं बता सकूँ, कई ठन ऐसे दर्द हे, दुख हे, वो चीज ला नहीं बता सकूँ यार संगवारी हो। मैं हा ओनली वीडियो, स्टेटस, स्टोरी, बस यही चीज में अपन ना जो मन के फीलिंग है, मन के बात है ना, तेन चीज ला रख सकता, नहीं तो नहीं कर सकत हूँ चीज ला मैं। का चीज कमी करत हूँ भगवान मैं वो चीज में, जेन चीज में मोला सक्सेस, जो घर परिवार के प्यार, नानी नाना के प्यार, चाची चाचा के प्यार, का चीज लिखा है मोर किस्मत में, खुद समझ में नहीं आए। पता है, एक इंसान रहिस हे हमन के घर के म, जेन बोलय पापा रहे त कि नहीं, चाहे कुछ भी हो जाए, कतनो खर्चा आए, हमन बचाबो, हमन नहीं करबो। अउ पता है संगवारी, जब मोर पापा नहीं है ना, तो कोई वैल्यू नहीं है वो चीज़ के। बस संगवारी, इतना ही बोल सकूँ, कुछ नहीं बोल सकूँ मैं।